हाय एवरीवन। तो फ्रेंड्स देखी पड़े बहुत दुआ होची, बहुत वर्षा हबार संभावना होची। किसी हिसाब देखी पड़े विंड कितने तेज चलुची देखी पड़े। इधर धान चाष कराई गछपुर देखो कितने किन हिसाब हलुची देखो पूरा रोड देखी पड़े उल्कानी रोड किसी हिसाब से बहुत तेज धुका चलुची। फ्रेंड देखी पड़े संध्या टाइम में सनसेट आउ इे धान चाष आउ मरछता सुजिक देखी पड़े फिकी देछे धुका उड़े निकल लगे पड़ी पूरा बहुत तेज चली आउ से देखो झरना पानी किसी हिसाब से। तो फ्रेंड्स चलो मिलता है किसी और वीडियो के साथ। बहुत